हा। सांभळे काई भाई? हा, याडियो। माटीरो भजन सांभळे तम? हा, ई छ तारो धणी। ई तार धणी। ई मार धणी। हा, ऊ तू ओर गोणी। म कावा, म तार साळी लागू छु। साळी लागू छु म। ए। बोल आदिशक्ती मायान की। बोल सासू याडी मायान की। मारो लाडीरो भेनोई। हनु छेटी मत जोए भेनोई। ए, चुंद्रा। हा। सिद्धू? वा रे वा। अब एवढी माटी। सीतीबाई क मन। सीतीबाई? सीतीबाई। मार नाम? बुद्धिबाई। मार नाम बुद्धिबाई। मार नाम सिद्धिबाई। तार नाम सिद्धिबाई। अन तार धणियार नाम काई छ? मार धणियार नाम? हा। ओर नाम काई पाडा पण? काई पाडायची? प्यारेती पाडा। खारपाटिया। खारपाटिया ओर नाम। खारपाटिया? हा। देखो, लक्ष्मीर आठ अवतार। हा। लक्ष्मी एकच, एकच। ओर आठ अवतार। हा। पण लक्ष्मीर याडी बाप बी छ। छ। विष्णु तो मत्स्य अवतार मतलब। हा। विष्णुर 24 अवतार छ, 24 अवतारेर माई ओर बी याडी बाप छ। वोत दिला भजन, तू विष्णुला लुचु केरो जी, 10 अवतारे मध्ये सर। मत्स्य अवतारे माई दसरेन मत जो तू। वा रे वा। वो 10 अवतारे गो। हा। लक्ष्मी आणि विष्णुला लढा देखा माले में जावच। वा रे वा रे वा। हा? हा। मार नामेरो पराऊ छाया। हा। मार नाम पाडी तू माया। काई की? तार धणिया केरो तो। काई केरो तो? मग सात धणी करमेली गजियाडी। सात धणी। सात धणी। इंदुर कन काई छेनी जना सात धणी किदे छी। तार खिल्ला छक। याडियो, रीस मत करो। रीस करेला छेनी। हा। बराबर छ कोनी? ताकन जर खिल्ला मजबूत रतो, बाई सात धणी का करती रे? खारपाटिया। हानून हसणो, पब्लिक हसाडणो। ई कतेती आयोच खारपाटिया। येन पेराव फेटिया। पेरावू तू दादीर फेटिया। विष्णुर अवतार ला देखा। ला। 10 अवतारे मध्ये सर। 24 अवतार विष्णुर छ, वत बी याडी बापेरो नाम छ एक अवतारेर माई। वा रे वा। वो कुडसे कुडसे चक्क नाग भजन ला। हा। आणि एवढं धन लक्ष्मी छ रे वो मारो नाम। मारो, पहिला नाम मारो धन लक्ष्मी केन पडो। शाबाश। अरे लक्ष्मी कोल्हापुरेन छोडन डगरगी। हा। तोन छोडन डगरगी, तुका लक्ष्मी रासू वेंडो वेगो चिने रे तू। केन? ई। कोण? या तो बेटो छ कोण मारो धणी। तारो धणी। काई धणी साई। काई धणी मळो लडे कुडेरो धणी। अबे लगा याडी। एकी कोनी जणी। अन वोज, अन के, देखो भिया, अन वोज केरे छ, हा। छोकरी उंदर जोड कोतळी कडा नाके कच। हा। कोतळी कडी कडा इन काय करेल देतो? दुसरं मळी कोनी तमेन। मन करले रे ती साळी, गोर दीप लाल चटक म साळी, घाण न कराळी। आणि कोतळी काडी कुडीन कसे ले घेत? ए भिया, ए मारो भिया। हा? मारो अवतार तोन वत दुसो। काय करी तू? मार अवतार तोन वतावूं छूं, आठ अवतार। शाबाश। वता। मार आठ अवतार तोन वतावूं छूं। वता। 24 अवतार वता। हा, वंदरी। 10 अवतार दसरेर छेनी। हा, हनु दर दसरा। बाई। 24 अवतार, पहिला अवतार तारो कुणसो छ? मारा आठ अवतार, पहिला अवतार धनलक्ष्मी छ। शाबाश। कजान शिकलाई? तार ससरो शिकायो, काई तार सासू शिकाई? तार ससरो कच्छ? मार ससरो? कच्छ। बेटो दे घाट खोलिया। घाट। ई बेटो तो कोण है? हा? हा। ये चोरन चाल चला नाही बाई मा। छोरान चाल चला लाई बाई मा। वा रे वा। कसे? कसे? एरो वाया वो। हा। कतो एन चलान लामाचा आपण। हा। एकणा कांदेपर पडान लामाचा। हा, मार घागरेर पोट पडायला लगाडू अबेन। घागरेर पोट। येन घागरेरी पोट पडा लावो बाई मा। नाचेरो बाईन शोभा। नाचेरो बाईन शोभा। अन गाना बोलेरो बाईन शोभा। गीते बोलेरो बाईन शोभा। अन येन काई शोभा? ट्रेने माई छक्का। ट्रेने माई रे? ट्रेनेर माई काई छेनी। हा। दे ना, 10 रुपये दे ना। हेलो? पेन थापड़की मारेरो शोभेन। थापड़की मारेरो? हा। अब माटीचा माटीर अवतार ल। ल। माटीची माटीर अवतार ल, तार याडी बापेर गाम ठिकाणो कच्छ, कातो पत्तो छेनी तारो। तराडी कच्छ। तराडी कच्छ। मार भी याडी बाप छ। कच्छ। सिद्धिबाई। हा। मार भी याडी बाप छ। आणि ये? आठ अवतार लक्ष्मीर केना कुचो। हा। माय बाई पूछजो माटी केतो तो। केणु। केणु ने? केणु न तो बाई राते रात कुटा खाणो गोदड़ी घाल। अरे सिद्धिबाई। हा। पहिलारी भी बाई। हा। 4 बजे उठती ती। हा। गोबर नाकती ती। हा। पाणी भरती ती। चुलो करती ती, घट्टीर आटो पीसन छिचापरो खराती ती। कसो घट्टीर आटो पीसना कसो गीत बोलती ती बाई ओ। गीतेर मत खबर कदेक तू। हा, मर जाणो ये। मर जाणो। मर जाणो। घट्टीरो आटो पीसना कसो गीत बोला। कसो गीत बोला? घर कटमाळो बाई घटी छे नानकी। हा। 4 मीना उंदाळो, 4 मीना सियाळो, उठे जटाणी बाई। हा, हानु ढालो करेन। 9 घडी चांदण चढरो छ। बराबर छ कोनी याडी? आणि येन बोले लगाडो, कुण बोलत मालम छ कोनी? हा। ನೀ ಎಷ್ಟು ಮಾಡಿದ್ರು ಅಷ್ಟೇ ಆಡಲು ಮೈಲಾರ ಲಿಂಗ. सिद्धू। हा। सिद्धी बाई, सिद्धू कोनी? सिद्धी बाई। सिद्धी बाई। आणि उलटा की तो गुद्दी बाई। आई बी सुद्धा उलटा की तो गुद्दी बाई। गुद्दी बाई। सिद्धी बाई, अब केरो छु। हा। अबे केरी छु माटी ना। हा। जर बाई पूछच माटी केणो। माटी केणो। आणि माटी जो पूछच बाई बी केणो। माटी काई पूछणो? हा। घरेर माई नूण छ कोनी, मरचा छ कोनी, तेल छ कोनी, म लान दूचु कन माटीरो काम ऊ छ। आणि बाईरो काम काई छ? हा। आटो पिसा लाव माटी, घरेम बेजान करणू तू बाटी। मा। तू। मा करू छु बाटी ना तो वर पेट भरावच, नी तो उतो सुका लकडी ये जावच। अन गडबड कीदो माटी, तो चारेर बसेन घरेन धाटी। ये गल्लेरो धणी मारे बगले मा बेटो या। हा। देख। कसे ना? हमार तर कोतळी कडा मेली तर। हा। हमेन काली दे। मग पूछू। अन तारकन काय येतं कोनी का? सात धणी कन मेल दिना। ताकन लुली लीला लाला छक। गले रे धणिया ना। आमच्याकडे कोतळी कडी कडा आणि कमत दे। मी तो कुटा खायची बाहेर आते। आणि जर ये दोपेर होणा काय बी करना किये। हा। रात होणा गोदडीम घालन बक, बक, बक उठच बाई। आणि प्रभाती उठन काय कच? हा। कोण मारो रे राजिया? हनु कच ना। काय करू ये बाई, काल जो कोणा माकीर मंगाळा झुडेन गो तो माकी काढ दिली। कुकेची। ये ना, सुत जाव ना। ये येनच मालम याडी। कसेन का म धणी किदी का? मन मालमच छेनी। ई धणीर पाती। अन बे क्याळ छे। हा। तम 16 वर्षेर माई वळवळ किदी। हा। ना तम पेटे ती अब केरो तो नी मारो भिया। तो कोतळी कडा मेलीस के तेती जणी है भिया। ए, अब केरो तो भिया। काई केरो? कलागो डॉक्टर हॉस्पिटल में जावच कलागो। हा। अन चित्त सवार नाकच कलागो। हा। अन वजन वेला करच कलागो छोकरी। हा वा। हा? काई केरो बापड़ी? हा? बापड़ी काई केरो? कोण है? छोरी। छोरी। हा। एक बाई छ। बाई छ। तोन जलम देवाळ बी एक माता छ, तोन नानेती मोटो करेवाळ बी एक माता छ। हा। धरती एक माता छ, गौ बी एक माता छ, तार तांडरी बी एक माता छ, तार मा जन्मेली जकोण बी एक माता छ। अन तार बाप कच्च दारू पीता। कच्च तार बाप दारू पीता। तोन ताळेम तेल घालताणी नानेती मोटो करी छ। हा। नऊ नाडीरो दूध पराई छ रे वेंडो। अन से काई तीन नाडीरो परावच का? से नऊ नाडीरो पराव। अन येर बाप काई परावच पूछे ना। येन चाया परान मोटो कर मेलो जेरा। चाया? हा। दूध पीदो का वा? दूध पीदोच का वो? एक मा कजुकण काई छ। हा। तू जर मरण डगर गो, कतो तोन धरती याडी गोकेवाळ छ। वा रे। जर तू वाया किदो कतो तांडरी गोदेम सोयची। जर जलम दिने तो कतो मायेर गोदेम आई सोयची। बापेर गोदेम कनाई सुतो छी क वेंडो? वोन, ए, तोन मालम छ का? काई? बापेर गोदेम कन्ना सोचो? कन्ना सोच? उंदुन जना बेमारी लाग जा। बाबा, मन ताव आवगो। बाबा, 500 रुपया द, दवाखाने। अरे अबे सिद्धू। तो चेन से बड़ाई करे मार हाथे मा। अन सिद्धू, जर माटी पोलीस रा, हा। तो बाई बी पोलीस वेरी। हा। जर माटी डॉक्टर रा, हा। तो छोरी बी एक डॉक्टर वेरी। हा। जर गाडी जर माटी चलार तो गाडी बी छोरी चलारी, हेलिकॉप्टर छोरी चलारी, जर ट्रेन छोरी चलारी। हा, ई बी बात बराबर। जर माटी तो डॉक्टर तो बाई बी डॉक्टरनी। हा। जर माटी पोलीस तो बाई बी पोलीस। पोलीस। जर माटी गाडी चलाव तो बाई बी गाडी चलारी। तू येन एकच बात पूछ। बता। भेनोई छी कन तार साम हात घाल री तू जरा जरा। जरा जरा घाल री छी। हा नी, सपोर्ट करी छी मार भेन। तू बी अतरा लारो लग मत। हा। तू बी जरा छोड। अब काई सबे माटीन सवाल छ। हा। तू छी, माटी छी नी? हा। आकाश माटी, धरती को जो कोण बाई। अब माटी रेता पर तू धरती पर का फररो छी? ई माटी। ई माटी। अन काई तो का हिजड़ा दिखारो का? काई दिखारो का? माटी तो घाल दे कूट तू। तू हिजड़ा केरी छी बाई, भरी सभार माई तार धणी हिजड़ा केरी छी। तू काई ओर प्यांटे हात घालून दे। ए, बदमाश बाई छ रे ई। ए, ई बदमाश, ई कूटा खराव, मन कूटा खराव छी। मारो। ई मरा खायन बी रडी छ रे बाई। याडी, म मरा खायन रडी। हा। म भंडा खायन रडी। हा। पण मार भेनोई घर मात्र पाणी घालेवाळ घट्टी। अन येन मारे तो मारे। हा। कोण सावकार छ वो देखन मारो। कसेन के मार ticket cut milli already. एक चोट्या। काल याडी 8 दाड़े रांग स्कॅनिंग कराय ते मार। हा। छोरी कसेन को माई माई सुकारी छ। काई धणी टेन्शन छ को। अब देख बाई सवाल पूछी छ। धरती पर छी माटी हिंडरो छी। हा। पण ये धरती हेट भी तू जाय वाळो छी माटी। अब केवाळ छ धरतीन पाड मेलो जो कोण शेषशाही नाग छ करन कच, शेषशाही नाग के पर छ बाजी है। शाबाश। हा? भारी बाई बलाय छो तमाय। ये पुराणा पडोच मार प्यांटे माई। ए घाघरो छ प्यांट छे बाई तारो। घाघरो छ घाघरो। अब घाघरेर कानू? हा। ये भडू केरो छ छोरा आगरा माई। दम भरो छोरा मार घाघरा माई। माटी रो जलम ले ले। छोरा आगरा माई। हा। दम घणो पड़ो ये छोरीर घाघरा माई। वा रे वा। ये घाघरे मा मुंडी दाबन भी ठोके सारू छु। कुण? म। केती कम छेनी बाई। जर माटी जर काई भी किदो। हा। एक नानकी शायरी पूछू याडी, जसे सांभळो तम। हा। ये माटी मळमेले छे, हमने आछेच मळे छे। घण आछे छे वो। जर माटी गळ्या मार मार हारगो। हा। कतो गळ्या मार हारगो, कतो बी बाई बी गळ्या मारच। मारच। बाई बी एक टाइमेन गळ्या मारच। हा। खेतारीम जातानी काम करच। आणि एक दाड काई कर मेलो मार माटी एवढी सिद्धी बाई। गळ्या मार मार हार मेलो माटी। हा। गळ्या मार हार मेलो माटी। आणि बाईन काई को? बाई के लागो, तू आज जकोण मारो काम तू कर, आणि तारो काम म करू छु। क्यों? के बापड़ा? येन तो नसण मालम छेनी। नसण मालम। येन भुकळी मालम छेनी। येन कांदा कुणसो छ मालम छेनी। हा, येन काई मालम छेनी। हा। अब बाई काई कीदी, अब तारो काम तो म करनू नी, बाई रो काम, माटी रो काम करनू। हा, बाई लंगोटो मारन चली गी गळ्या मारे। गळ्या मारे बाई चले गी, येन माटीन काई मालम छेनी। हा। एकुडी दळिया ने एकुडी दाळ शिजाड नाको माटी। हा। शिजाडतू शिजाडतू रे माई काई कीदो? काई कीदो? हंगोळी करेन बेटो। हा। बेटो हंगोळी, एवढी एक लोटा, एवढी एक लोटा रेडी नो। हा। उपरेन झिगला घाले दन, उपरेन लुंगी पेरन मायर चेडी भूलगो। माटी। मायर चेडी भूलगो। अन दाळ रंध लेरा भगवाना माते पर लेले ताणी नायकण, अब तम कु बेटी छाडी। हा। जो तम बेटी रियनो। अन आतेन सीधा चालतो चालतो जारो नायकणेर ओणी माय। हा। अन तड चड चड छुटे लागो ताळो। ताळो छुटरो। अन पहिला चेडी पेर मेलो कोनी। हा, लारी पाड। जना पछ काई किदो याडी। हा। ऊ लुंगी छोडताणी माते पर मेल लिनो। ओए। ऊ लुंगी छोडे। आ कोनी या, तू दिटी कोनी, म दिटी याडी ओन बराबर। वो नायकेर गलीर माई म वेती। तू? ऊ ताळो बडरो देख याडी। जना ऊ काई किदो मालम छे कोनी? लारे, हा? लारेरो पाडन आंग कर लीधो। बराबर छे वो? बराबर छे। हा। जना बाई, हा। नायकणेर गळी माय जारो, ताळो चढ चढ तुटरो, ऊ लुंगी छोडो माते पर मेल लिनो। वा रे वा। अब हेड तो काई छेनी। छेनी। माटी सीधा भगवान रे हालतो, हालतो, हालतो जारो। हा। नायकण की, हा। ए राजिया, तार हेड तो देख रे, क्यों? हेड काई छेनी, हेड दाळ छे ऊपर तो या सके रो। पण हेड काई मार जो मालम छेनी है ना। हा। हा। हेड दाळ ऊपर तो या सके रो, पण मन कळगो रे येरो इशारो। हा। ई तो गोल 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 फरे रो। बाईन काई पूछेची पूछ। पूछ। मार आठ अवतारेर नाम म लूचू। हा। मार याडी बापेर नाम म लूचू। हा। दोन बाई पूछरीच। अरे वा। घरे माई जर काई भी नहीं रोको तो माटीन कच ई छेनी, ऊ छेनी, लेलेन आजो। लेलेन आजो। पण अबे लेलेन आजो, 24 अवतार कुणस छ तार? शाबास। विष्णु दश अवतार मत सर, मत्स्य अवतार, मत्स्य अवतार, कूर्म अवतार, वानर अवतार, नरसिंह अवतार, एक छे मत, एवढी जाहीर मत तू। एवढी जाहीर छे। एवढी हात विष्णु आणि लक्ष्मी। एवढी सांभळाई। एवढी खेतेम जोज मत तू। एवढी किचनेर माई हो, काई बेडरूमेर माई मंचान गादी वत पडीच। वो मंचा गादी पर आजो तू। हा। म काई केरी छू बाई? हा। बाई रेताणी माटीन पुजरी छू तू, म धरती छू। हा। तू जर एकना लुगड को बी कतो, हा, ई धरती याडी गोदेम गोकलच तो। बराबर। धरती याडी, हा, गोदेम गोकलच। अन तू जर जलम दिनी छी कतो मायेर तोन दूध पराय बिना तू मोटो वेसे नी। वेसे नी। अन तोन जलम देना की कतो भी तार कडे पर कणजोर भी भांदेवाळ मा छ। मा छ। पण माटी काई काम करो छी कमन? का मोटो वा। मोटो वा। पेदा वा, मोटो वा, नानेती मोटो वा। कतरा 18 वर्षेर माय वाया करच की, कतरा वर्षेम वाया करच? अबे 18 वर्षेमा करले रे छे त्या प्रति। हाव काय? हा। 18 वर्ष वेद वाया कर, म ताती वाया किदो छू कन का? हा। आणि येर हात पकड। येर हात, ए, थोडे, येर हात पकडले न तू फेरा फर, म तांगडीन आव छू। येर तांगडीन आव कन गात्री छू, भेनोई। भेनोई, भेनोई, चक चुंदरा। अनु एवढी मत जाय ना लापसी खामा। लापसी सिदरी जमा घरेमा। लापसी सिदरी चा? हा। जादा भेनोईन भी तू काई केन मग। काई बोलू नी भेनोई। म कसेन जादा बोलरी का बाई? हा। येरा पहिला कोदळी कडा मेलेच, सगाई भाना केचा। सगाई भाना केचा, कोदळी कडा मेले, जादा जर काई भेनोईन बोली, हा। तो येन छोड गे का तो कोई लेनी। तेरा सु म मार भेनोईन भी काई केरीच का। भेनोई जतरा न समाजोई। बाई क्वेश्चन घाल जारी तो क्वेश्चन आंसर का माटी? हा। बाई काई पूछी जाव तो माटी केतो जाय। अरे वा। आणि आंगेर भजनेन भी चान्स देवा, आपण भी 20-20 मिनिटेरो चान्स रच। शाबाश। टाइम ज्यादा नहीं लेवणो। भेनोई, ए भेनोई, ऊंग मत। ऊपर मुंडी पाड। साळी केरी तो खुल्ला। साळी केरी खुल्ला या और मुल्ला। भेनोई असलो सान बोला माधोई। बोल आदिशक्ती मायान की, बोल सामकी याडी मायान की।